राज, ले, एक पेटी बेरा ही पी गया, नशे हो गए सही। इब है ना, मेरी बात सुन ले। जिस चीज खातर मन्नै तू बुलाया है नी, मेरे उस काम का राह बांध जा। के बात होगी रे जारे, बता सरी। बात तो या होगी, कै तो इसनै अपणी भाण नै समझा जा, नहीं तू गेल ले जा। मैं बता दी है, किसे दिन इन्हें जी तै मार दूंगा मैं। तो किम बात भी होगी, किम बातचीत छोटी मोटी घरां में होती रह्या करी, के बात सै? छोटी मोटी कोन्या, तन्नै बेरा है ना, मेरी माँ नै मैं 10वीं ताईं पढ़ाया, उसकै स्यामी लेवैगी अर किताब ठा के खड़ी हो जाएगी। बोले, मेरे काका होर नै कही थी, पढ़ लिए, पढ़ लिए, हम नहीं पढ़ावांगे। अच्छा, यो सारा रोला किताबां का है। हाँ। यो ए रोला उत था, यो ए रोला अड़ै है। तो जब हमने या नू करके टपाई थी कि या पढ़ ली तो सारा नुकसान म्हारा है। नुकसान थारा है? थारा क्या नुकसान था? अर कह्या करै ना, छोरी अपणे पीहर में पढ़ ले तो पढ़ ले, सासरे जाए बाद तो इसी ही पढ़्या करै, अगले घर काम थोड़े हो जाएंगे। मोड़े पढ़ा लिखा के अर फेर ब्याह दो रे। रिश्तेदार है, पढ़ाई का नाम की तो हमने झूठ बोली थी इसकी माँ आगे कि हम इसे घर में ब्याहवांगे, आगे जाके पढ़ लेगी। आगे माँ नै हाँ कर दी अर हमने इसके पीले हाथ कर दिए। अर वो भी सुणे, घर तै रपिये लगा के। रपिये लगा के? तो नू बताओ ना, थमनै इसकी पढ़ाई तै दिक्कत के सै? पढ़ ले रे, तो अच्छी बात थी। देख, आड़ै तो हम पढ़ा ना सकते, क्योंकि मेरी माँ की सोच तन्नै बेरा सै जिसी सै। पर उड़ै के दिक्कत आवती थारै? दिक्कत, दिक्कत थी रिश्तेदार, या बहुत बड़ी राज की बात सै, मैं नहीं बता सकता। मन्नै भी ना बताओ के, नू कहा करै, जिस आदमी गेल्या रोटी खा ले, अर शराबियां खातर कहा करै, जिस आदमी गेल्या दारू पी ले, उस तै किमे लकोणा नहीं चाहिए। या बात तो सही कह रिश्तेदार, जिस आदमी गेल बैठ के पी ली, उस माणस तै के लकोणा? हाँ तो, इब बता भी दे, के राज की बात सै वा? आराम तै, दीवारां के भी कान होवे हैं। अपणा घर इसा सै, मेरी माँ नै बेरा है, रिश्तेदार आ रहा है, छोरा एक आधी बै घूंट सूंट ले लिया करै। तेरी भाणू है ना ऊपर, तू मन्नै बात बता खोल के, के बात सै? भाण तो नाम नाम की है, इनके थे 3 किल्ले जो मेरे काका नै अपणे नाम करवा लिए। और तो और घर भी बूढ़ी कने अपणे नाम करवा लिया। 3 किल्ले तेरे काका नै नाम करा लिए? तेरे काका नै तो मेरी माँ आगे नू कही थी कि इसका बाबू दारू में डगा गया सारी जमीन। ये बात तो अलग ढाल की है, बात कुछ और है। के बात सै? अर नू बता। चल ठीक सै, थमनै नाम करा लिए, तो ये थारे नाम हो गए। इसकी पढ़ाई तै थमनै के दिक्कत थी? पढ़ाई तै दिक्कत या थी रिश्तेदार, या पढ़ लेवै तो अपणा घर बार के बारे में जाण लेवै कि म्हारा कै किल्ला ही, कितनी भोम जमीन सै, घर प्लाट सब। इब या अनपढ़ बराबर सै, अन कोई नॉलेज कोनी। जै इसनै बेरा लाग जाए तो म्हारे था पूरा का पूरा नुकसान, बोले तो टोटल लॉस। तो राज, एक बात और बता मन्नै। ठीक सै, जमीन नाम करा ली, कोई ना, इनका था भी कौन करणिया, वा भी ठीक सै। पर नू बता, मकान क्यां तै नाम करा तेरे काका नै? मकान की बात तो इसी है रिश्तेदार, म्हारै कोई टूक पोण आली ना थी। इसकी माँ टूक पो लेवै है अर आप खा ले है अर म्हारै खातर बणा दे है। जब तक इसके हाथ पैर चल रहे हैं, या इस घर में सै, अर जिस दिन रुके, उस दिन इसके घर तै बाहर लात मार देंगे। ठीक सै रिश्तेदार, तू नीचे चल, नशे घणे हो गए। रोटी खा ले। हाँ रिश्तेदार, चल तू भी चल। चल, मैं सामान ठा आऊँ। हाँ, या बात सही है। नहीं, मौसी गिर जाएगी। हाँ। खड़ा करूँ के? ना, हो जाऊंगा, नू है, कई दिनां में पी है ना। आराम तै। ले, तेरा फोन ले जा। बहुत बहुत धन्यवाद रिश्तेदार। चल, आऊँ सूं मैं। सुरेश। आज असली सच्चाई का बेरा लाग गया। पर तन्ने करणा पड़ा है किमे, अपणे धोखा देगे इनने तो। प्रिया, क्यों गया? ना, किमे काम था? डरे ना तू। रोवे ना। अरे उसके तो मन्ने माफ कर दिए। माफ? हाँ। के कहण लाग रहे हो तम? सारी गलती मेरी ही थी, जो मैंने तेरे ऊपर हाथ ठाया, तेरे हालातां के बारे में ना बेरा। प्रिया, चुप हो जा, प्लीज। और मेरी बात सुन, ले या किताब। कल राज बुलाया तो मन्ने तेरे ती ले जाण खातर था, पर नशे नशा में उसने अपनी सारी सच्चाई बक दी। प्रिया, चुप हो जा, मैं हूं ना तेरे गेले। पर माँ? तू माँ की चिंता ना करे, वा चीज भी मैंने रात में सारी सोच ली थी। जिस टाइम माँ घर में नहीं होगी ना, घर का सारा काम मैं कर लूँगा। तू पढ़ लिया करिए, और दिन में तू मेरे गेल खेत में चाल पड़या करिए। आगी समझ में? क्यों? क्यों? उड़ै मैं खेत का काम कर लूँगा, तू अपनी पढ़ाई करे जाइए, माँ के नू हो जाएगी, अब बहू खेत में जा रही है। बस नू ना करे, और नू बता दे मन्ने तू, तेरा पेपर कद का है? एक महीना ही बचा है। एक महीना बचा है, और जितनी भी किताब ल्याणी है, मन्ने लिख के दे दिए। देख, मन्ने बेरा तो सै कोनी, कौन सी चाहिए, कौन सी नहीं, मैं ल्या दूंगा आप पे। मेरी माँ ते भी बात करवा दोगा ना श्याम? तू बात करण की कह है, दो चार दिन में माँ ते चाल के मिल आवांगे आपां दोनों जने। ठीक सै? अर मेरी बात सुन, माँ तो जा रही है ताई बाला कानी, अर तू इतना पढ़ ले, मैं तेरे खातर चाह बना ल्याऊँ हूँ, गेट की मारूंगा मैं कुंडी, माँ आओगी बेरा पाट जाएगा। ठीक है। ठीक सै? अर आगे तै मन्ने रोंदी नहीं पाणी चाहिए, सिर्फ पढ़दी पाणी चाहिए। हाँ। एक बात तो सै बाला, चाह तो स्वाद बणा बहू थारै। अच्छा, तन्नै ना बेरा, बहू नै इसी खींच के राखूं सूं, सारा काम समार के करै सै। ठीक सै बेबे, न्यू हाथां तळै राखी जागी तो। मेरी और सुण। काल माँ आई घेर में तै। हाँ। और किताब लिया बैठी म्हारी बहू। हाँ। मैं बोली, के करे है? बोली, पढ़ूंगी। और बोली, मेरी तैयारी करूँ। मैं, कड़े की तैयारी करे सै? कि जागी? और देखा ये कड़े? बेबे, दो मारी रैपटे। मैं बोली, पढ़ाई का अर म्हारा मेल के? ठीक बात सै। हाँ। अपणा के काम आवै? इतना में आ गया छोरा। छोरा ने पकड़ के किताब मारी बगा के, दो मारे छित्तर। फिर बुला लिया उसके भाई ने। वो भाई समझा के गया सै, रोले करके गया बेरा ना। काल की दिले बेटे ने फटक, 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 फटक काम करे, हाँ, का। ठीक करया। हाँ। तन्ने तो घणी लेट कर दी, और मन्ने तो सरू मान दी के साथ है। पहले तो खुद समारी, ए बाला। अब तो 10 दिन में छोरा समारता रह सै। ए बाला, मन्ने लेट क्यों कर दी? माँ न्यू कहेंगे, इसा बाबू तो रह ट्रकां पर। अरे या एकली रह सै, अरे ने बहू सुहांदी कोनी, छोरा खेत में रह सै। ज्यां की मारी मैं सोची ले आपे समर जाएगी। खाण की के ल्याड़ी सै। देखूंगी जिद्द रसोई में। अर कै फिर उन्हें फोन न ले लेगी, कै किताबड़ी ले लेगी। वो किताब तो जब पाछे दे हाथ में ली कोनी सै। बढ़िया कर दिया। हाँ। म्हारी किताब तो ले कोनी। हाँ। किताब तै तो उसने कोई मतलब कोनी। और सारा दिन फोन में बड़ी रह सै। फिर तन्ने बेरा तेरे जेठ का। हाँ, सही बात सै। वो इसी सुणा दे सै हर का घर की, वो तो खड़ी कांबण लाग जा सै। ए बे, मन्ने राखणी पड़े सै, दबड़का, दबड़को, केर का छोरा दबड़का, वो तो पंडा छुटा के नुआए वासे ले, हर एक दिन आओगा सांझ ने, तड़के खा के रोटी, नहा धो के ने, बोला, ट्रकां पै जावां, तू ट्रकां पै रहण जोगा सै। के करे, और तो धंधा तो करना पड़ेगा, वो भी के करे। हाँ। करण नै तो खेत के घणा ही आवै सै, छोरा के माड़ा कमावै सै। 10-10 किल्ला कमाई के माड़ी हो सै, हैं? कोनी मानैं ये बुढ़ले। बुढ़ले तो कोनी मानैं, बहुआं नै मनावांगे आपां, और तो कौन सा लड़का सही ऊपर देता करांगे। फिर तू के कमजोर सै, गोडियां तलै दाब लिया कर। तेरे हम टाल करूँ उसकी बड़ी। अच्छा। जचा दूँ। ठीक सै, मैं तो आप अच्छी समार्या करूँ। तेरा का तो मैं सारी बता दूँ, बारणे क्यों गाऊँ। हाँ, ना, कहिए भी ना। पर और की बात हो जाए तो न्यू कहेंगे सासू पिट्टै सै। मेरा नाम भी कोनी हो। मैं वाह वाह सै तलै टोह अर ऊपर जोत, न्यू राखूँ मैं तो। मैं तो आप, अर तीर ना जाण दी, मैं तो तावली सी। पीर मार ली कदे नागी बुच्ची के सै भी की। अच्छा। और वो काका है ब्याह पाछै, शकल भी कोनी दिखाई सै भुंडा थोबड़े नै। अरे वो गुट्ठा सा, क्या करम का भी कोनी। इसी बड़ी बड़ी बात मारै था, चौधरण न्यू द्यांगे, चौधरण न्यू द्यांगे। मैं दे दिया था मी, मैं तो कानां में भी काढ दी थी। मैं बोली, आपकी छोरी नै देके कुण राजी कोनी बावली बूच। गाड़ी भी दे सै, मोटरसाइकिल दे, मरे तो मरे दे सै। हाँ। आपणे कोनी दिया एक रेडिया भी। अच्छा, ये म्हारे आली धन तो भतेरा दे री सै। तू चोखी, तेरे भी करम चोखे हाँ, थे। मेरा तो ढूंढ तो ठाडा भर दिया। अच्छा। और ना मैं बड़ाई मारण दूं। बड़ाई तो मार ली, तो मारण जोगी कोनी, मारा क्या ना सारा है। और उसनै न्यू बेरा है, उसके काका नै। क्यों जांदी यार, वा तेरी क्लास लावेगी जाणे। वो मेरे तै डरदा आवै कोनी आड़ै। हाँ, ना तो मैं इसा ल्यूं ना टोसै सै नै, खैंच के नै उगलवा दूं मैं तो। बताऊं के, घणा पीर आड़ा का आणा जाणा हो सै नै, जिब भी ढूंढ बिगड़ै है। ना, जाण जूण तो कोनी जरूर, इसा छोरा कोनी, छोरा कहे का सै, छोरा भी डरै है मेरे तै। बस तो फिर हाँ। बनी बनाई सब छोरा नै मैं न्यू कह दूं, बेटा, पांच थप्पड़ मारने तो छठा मारै कोनी छोरा। हाँ, सुथरा काम सै। अरे। छोरा मेरे ला भी रांगड़ तोड़ जाए रहा सै। ना, बढ़िया सै। उसका तो शनिवार चले जाता, मंगलवार। हाँ। पक्का सै। मार ला रोज सै। एक दो तो रोज प्यावै सै वो। म्हारे लिए तो एक गोलगप्पे की लाड़ी घणी सै। मैं तो ये गाम उसनै तो कोनी घालूं, गाम तै फोन आ रहा था, भतीजा हो रहा सै। अर उड़ै तो घणा ही ल्याऊंगा रे। Our new सोचूं हूँ, बेरा कोनी, तू जा तो गई गाम में, अर या घणा नुकसान कर दे कदे। करया कराया सै। हाँ, कर देगी तो रफा दफा, मन्नै दिखै सै भी इसका। ए, इन्नै तो आड़ै मिल गया सब किमी। ए, मन्नै तो इसा भी लागै, म्हारे लिए तो वे हूंस बार के टोम फेंक रही है और मेरे विचार में धर आवैगी घरां। तो भूखा घर की सै तो ये करेगी, उसनै तो उनका टोटा दिखेगा। हाँ, इसका डोल दिखै सै मन्नै। हाँ। फिर ज्यां की मारी हुई, मैं तो घर तै ही कोनी लिकड़ूं। ठीक सै बेबे सांवतरी, हाँ। मैं तो जा सूं। जल्दी लिकड़या। बेटा, कित चाल्ले? कित ना माँ, खेत में लेके जाऊँ हूँ। तो किमे ले तो लियो यार, किमे चाय पाणी का सामान तो। हो रही है माँ चाय पाणी, थोड़ा काम करेगी, आपे सीधी हो जाएगी। ना बेटा, किमे चाय पाणी, रोटी टुक्का, किमे खाया है कोनी? सवेरे तो खा लिया था माँ, भूख लागेगी तो आके खा लेगी सन ने। काम करिए जाके उड़ै। नारदा के मारे है, उड़ै बैठ कोनी सै, दाती दे दिया हाथ के मैं। ठीक सै माँ। हाँ। मैं आपे करवा लूँगा खींच के काम। आगै नै हो ले बे। सुधी बणै है नहीं बे, आगै नै क्यों हो ले? गई माँ भीतर हम तू। माँ तो गई, पर मेरे तै न्यू बताओ, थम न्यू कहो थे अक खेत में पढ़ लिए, पढ़ूंगी क्यूकर बिना किताब के? तू के मन्नै जमा ए बावली बूच लगा रही है? मतलब? मेरा पढ़ाई में ही दिमाग कोनी चालदा। तेरी पढ़ाई खातर तो मेरा दिमाग बहुत काम करण लग गया। या देख, मैं लिया किताब, बुरा ना हो जा कदे माँ लिकड़ आवे। ठीक सै, चाल फटाफट। हाँ। लाग रही है पढ़ाई पे। हाँ, के बात, इतनी जल्दी किस तरह आ गए? हो गया काम खत्म खेत का? मन्नै आज तेरा ही बावली बूच बना दिया। मतलब? बावली, काम तो था ही कोनी किमे खेत में। मखा किसे न किसे बहाने चाल पड़ां, पढ़ लेगी थोड़ी देर। थोड़ी सी बाड़ करके आनी थी, वो मैं कर आया। अच्छा। हाँ। थोड़ा थोड़ा मन्ने भी सिखा दिया करो ना खेत का काम, आगे काम में आओगा। तू पढ़ ले, पढ़ाई बहुत सै तेरे खातर, सीखै ही खेत का काम। मैं तो रह गया अनपढ़, पर कम से कम तू तो पढ़ लेगी। बेरा है, थारी बात है ना, मेरे खातर सुपने सी लागै है कि हाँ, सपना ले रही हूँ, हकीकत सा तो किमे लागता है ना। इब जचगी, हकीकत सै। हाँ, जचगी। पढ़ ले आराम तै। एक बात बताओ मेरे ती। हाँ। माँ ने थम क्यों ना पढ़ण दिए, 10वीं तक ही क्यों पढ़ाए, जबकि थम तो बेटे थे और वो भी इकलौते। माँ ने तो नू और सोचना चाहिए था कि पढ़ लिख के किमें बन जाएगा, तो मेरा ही सहारा है, फिर भी ना पढ़ाया। माँ की तो सोच या ही थी, 10 किल्ले हैं, जमींदारा कर लेगा, ठेका पे देंगे तो के बेरा अगला पीसे दे ना दे टेम पे। और वह बात सै, माँ की सोच इसी है, बोला बालक शहर में लिकड़ेगा ना तो वो बिगड़ेगा। अच्छा। हाँ। फिर अगर गलती तै भी माँ ने न्यू बेरा पट गया तो कि मैं भी पढ़ रही हूँ, फिर के होगा? वो मैं जाणू अर मेरा काम जाणे। ठीक सै, मन्ने बहुत सुण ली माँ की, पर इब तेरे खातर मैं माँ के भी आगे हो सकूँ, क्योंकि मन्ने तेरे पहलड़े हालातां का बेरा पाट रहा है, जो तेरे चाचा ने अर भाइयां ने तेरे गेल कर राखी थी। छोड़ो उन बातां। हाँ। एक बात और बोलूं? बोल। थमने तो बड्डी फिल्मां में काम करना चाहिए, एक्टर बहुत बढ़िया हो। माँ के आगे ऐसी एक्टिंग करो हो, ज्यूकर तो बस मैं तो खुद सोच में पड़ जाऊं हूँ कि यो आदमी किस ढाल बोल ले है न्यू। बोलना पड़े आदमी ने अपना काम काढण खातर ना, के बेरा के करना पड़ जा। या बात तो ठीक हो। अर तू जिस दिन नौकरी लाग गई ना, उस दिन मैं माँ ने सारी सच्चाई आपे बता दूँ। फिर तो माँ भी न्यू सोच लेगी, चल रे, बहू नौकरी तो लाग गई, बहू नौकरी कर लेगी, खेत का मैं आपे करे ल्यूँ हूँ। ठीक। अर कदे देख, औरां की ढाल न्यू करे, नौकरी लागदे न्यू कह मैं तो शहर में रहूंगी, रहवांगे माँ के धोरे। ना ना, न्यू ना करूँ कती भी। और मैं तो शुरू आले दिन भी माँ तै न्यू ए कही थी कि माँ, न्यू ना सोचे पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी तो मन्ने छोड़ देगी। बहुत बहू इसी हो हैं, पढ़ लिख के नौकरी लाग जा और फिर सासू ने नौकर बना दे हैं। वो काम मैं कदे ना करूँ। ठीक सै, मेरी उम्मीद मत तोड़ दिए बस, पढ़ ले। हाँ। ओहो, ये तो भाई, ये टेम्पो आला न्यू कही थी, म्हारे प्लाट में तार दिए, ये टीन आड़े तार गया, यो और काम बधा दिया। ये दो आदमियां ने बुलाऊंगा, जी भी ओड़े धरी जाएंगे, उल्टे काम करेंगे। काका, ये गड़बड़ होगी। अरे, तू घर आली रजिस्ट्री खाता तो कांड नहीं करया सै? इब उसका इंतकाल उतरया सै, उसकी रजिस्ट्री कोनी होई सै। काका, वा गड़बड़ी ना होई, उस तै मोटी गड़बड़ी होगी। तेरे डोगे मारूंगा पांच चार, न्यू ही बता दे, साफ साफ बात है। उस दिन काका, मैं प्रिया के गया था ना, मन्ने रिश्तेदारां ने बैठ के दारू पी ली और पीते पीते घणे नशे हो गए और मेरे तै मुंह हाथ भी के के निकल गया। के लिकड़ गया? घुमा फिरा के बात ना करे, मन्ने साफ साफ बता दे। काका, मन्ने तो सारी बता दी कि प्रिया के 3 किल्ले आवें थे, वे ले लिए और घर की रजिस्ट्री म्हारे नाम करवा ली। और बेरा ना के के पढ़ाई के बारे में सारी चीज मन्ने तो बता दी उसते। अरे तू चिंता ना करे, तन्ने कीं बताई ना बताई, इब मैं जीऊँ हूँ ना। अरे वा चौधरणी सी सै, मान जाएगी, मेरी उसकी एक बात है। साची काका? अरे साची। पर काका, मन्ने तो डर लाग रहा है बात का। अरे चाचा नू ही 60 साल का हो गया, के इन्हें रंगां में रहा सै। ठीक सै, प्रिया ब्याही थी, मैं नू ही तो कही थी, पढ़ाइयो ना, इन्हें खेत में गाड़ियो। बतला लिया था मुश्किल ही। हाँ, तन्ने क्यां की टेंशन करने की जरूरत कोनी, ठीक सै। और ये जाके ना तहसील में या नाम और करवा दूंगा, चाहे फिर प्रिया टक्कर मार ले, चाहे फिर उसकी माँ टक्कर मार ले, ठीक सै। मेरा तो कालजा हल्का हो गया, मैं तो भाठा सा टिक रहा था। इब तो हल्का हो गया होगा। हो गया हल्का काका। मैं यो रजिस्ट्री वाला काम करवा के आऊँ। करवा दे, और मैं भी आऊँ रोटी खा के ना, ठीक सै? ठीक सै। हैं, और नई मोटरसाइकिल ले आया था, नई भी ले आइए, मैं भी बैठ लूँगा उस पर। ठीक सै, ले आऊँ। हैं? ठीक सै। और ये टेंट तो पाछे गिरवाऊंगा भाई, पहले रोटी खा के उसमें जां तहसील में। तैयार तो हो ली, पर मैं जाऊं क्यूकर? वे बेरा ना कित गए, अर उन्हें बेरा था मन्ने जाणा है, 9 बजे पहुंचना है। के कहूंगी माँ तै, माँ बाहर बैठी मिलेगी। कोई बात ना प्रिया, कब तक उनके सहारे रहवेगी तू? इब तन्ने खुद ने ही जवाब देने पड़ेंगे। चल। हाँ, कित चाली? माँ। धोता बांध के। माँ, वो। के सै वो? काम कर दिया रे सुथरी ढाल? माँ। सर पर पल्ला गेर। माँ, मन्ने बाहर जाना है एक काम। बाहर? इसके चज देख ले। हाँ माँ, आज इसने जाना है। कित जाना है? माँ, मेरे गेल एक बार इनके घर ने चल, सारी बात बता दूंगा तन्ने उड़ै जाके ना। छोड़ के आवैगा किसे ने? ना माँ। तो? छोड़ के कोनी आंदा, आज इसा काम करूंगा। हैं? तू भी न्यू कहेगी, आज मेरे बेटे ने मेरा सिर ऊंचा कर दिया। चल बेटा फिर तो। चल माँ। ये ऊपर ने ओढ़ ले। हाँ। इज्जत से मारे। आजा, जल्दी आजा। चल। माँ। राम राम माँ। राम राम जी। राम राम, राम राम। ठीक है माँ? हाँ, ठीक हूँ बेटा, ठीक है। हाँ। माँ, ठीक ठीक कोनी, तेरी बेटी नौकरी लाग गई। के लाग गई? हाँ माँ। के करण ल्याया था अड़ै? वा बात बता मन्नै। हाँ माँ, या बात बताण नै ल्याया था तन्नै, अक प्रिया पटवारी लाग गई है। हाय, यो के सांग काढ्या सै? माँ, एक बार मेरी बात तो सुण ले। के सुण लूं तेरी? तन्नै नू बेरा है, इसकी माँ नै कितनी मुसीबतां लड़ लड़ के या पढ़ाई थी, अर इसका काका होर नै धोखा करया। अपणे तै तो नू बोले, अक बोले कोई जरूरत कोनी पढ़ाई की, अर माँ तै नू बोले, अक अगले आप पढ़ा लेंगे। यो तो इसका भाई राज उस दिन आया था ना, उस दिन दारू पी के नै मेरे तै सारी बात बता गया। अच्छा बेटा। भाभी। हाँ, के चाहिए था हमने? राम राम जी। राम राम। के काम है काका? ठीक सै बेटी प्रिया? हाँ, या तो ठीक सै। हम काम बोलो, काम के था हमने? काम तो के था, ये मेरी भाभी तै कही थी, भाई घर की रजिस्ट्री म्हारा नाम हो जा और इसने तो म्हारे कां रहणा सै और छोरी नै भी भाई लेणा देणा हम कर द्यांगे। अच्छा, तेरा लाल तै पूछ, के कह के आया उस दिन दारू पी के नै हो? थमने के सोची, इनका गेल कोई कोन्या? ये मैं अर मेरी माँ इनका गेल खड़े हाँ। अरे बेटा, इन्नै थोड़ी सूंघ ली होगी। अरे सूंघ्या पाछै नू ही पकड़्या करै। इन्नै के बेरा, बाळक सै यो। ए कुत्ता सा, ज्यादा ना बोल जाइए। तेरा असलियत का बेरा पट गया मन्नै। कितने पाणी में सै तू, इतना धरती में सै, इतना बारणै सै। अर इनका लखा भी ना लिया इबे। चौधरण, चिंता ना करे, म्हारे सेती चालिए, मेरे धोरै रहिए। ए बेटी प्रिया, मन्नै माफ कर दे बेटी, मन्नै इतना ज्ञान कोन था, पढ़ लिख के नै कामयाब भी टाबर होया करैं के। बेटी, मन्नै बहुत गलती करी, अर पढ़ाई तो आज मन्नै समझ में आ गई। या तो बेटी बंडाई भी कोन बंडै, सब किमे बंड जा है, लेकिन या तो काम आवै है बेटा। अर आज तक कामयाब होई है, मैं बहुत खुश हूँ। अर देखो के हो, चले जाओ आड़ै थूक ला के रे। अरे यो घर है? जूते नहीं हो घर है। एक थापड़ है, दोनों जाओगे। जूते न मत मार, मार, मार। चल। जी, गलती हो गई। हाँ, गलती कोनी, एक काम तो तन्नै सुथरा करया, इसी लायक छोरी म्हारै दे दी तन्नै, भला ए करया ये तो। झूठा सा तू, चल जा। दे दो जी। चल जा तै, सत्यानाशी। ठीक करया बेटा, चिंता ना करै चौधरण, घबरावै ना, सेती सूं, पूरा साथ दूंगी। अरे बेटा, मेरे तै ज्यादा तेरी या माँ सै, मैं मर जाऊं ना बेटा, धोखा ना दे दिए। ना, ना माँ। बेटी, चल। चल माँ। आजा। बेटी, मैं के बेटी के घर में अच्छी लगूंगी? चौधरण, तेरे मेरे में कोई फर्क कोनी, नू ना सोचो, यो घर भी संभालांगे, यो भी अपणा ए सै। चलो तामी भी। चल माँ। चलो, आज खुशी का माहौल सै, आ जाओ, नाटो ना, आ जाओ।